ಓಂ ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಸರಸ್ವತ್ಯೈ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಶ್ರೀಮತಿ ರಾಮಾನುಜಾಯ ನಮಃ. ಓಂ ನಮೋ ನಾರಾಯಣಾಯ. ಭಗವದ್ಗೀತಾ ಕಿಂಚಿದಧೀತ ಗಂಗಾ ಜಲಲವ ಕನಿಕಾ ಪೀತ ಸಕೃತಪೀಯೇನ ಮುರಾರಿ ಸಮರ್ಚ ಕ್ರಿಯತೆ ತಸ್ಯ ಯಮೇನ ನ ಚಚ್ಚ. ನೀನು ಭಜಗೋವಿಂದಮಂ ಆದಿಶಂಕರರ್ ಗೌರಾಸಿ. ಭಗವದ್ಗೀತಾ ಕಿಂಚಿದತೀತ ಭಗವದ್ಗೀತಾ ರುವ್ವದಿ ಸಿಕ್ಕೆತ್ ಟೈಮಲ್ಲಿ ಭಗವದ್ಗೀತಾ ಕಿಂಚಿತ್ ಅತೀತ ರುವ್ವ ಸಿಕ್ಕೆ ಕಾಯ್ಮಲಿ ಸರ್ಕಸು. ಗಂಗಾ ಜಲಲವ ಕಣಿಕಾ ಪೀತ ಗಂಗಾ ಜಲಂ గంగా తీర్థవిను రూవయ ఉంట సొట్టు పియక్కాయ సర్కసు కనికాయం అనేది ఉంట సొట్టు మిని వెళ్తూ ఉంట సొట్టు పియక్కాయ సర్కసు. సకృత్ అపియేన మురారి సమర్చ కొవ్వది కలనాత్తక్ హాతుక్కి పెరుమాళ్ పాయంపడక్కాయ సర్కసు. సకృత్ అపి ఏన కొవ్వది ఉంటవాళ్ళు మురారి సమర్చ మురారి మనర్య పెరుమాళుగు సమర్చ ಮುನ್ನುಗನಿ ಹತ್ತಕ್ಕಿ ಪಾಯಿಂಪಡಿಯಾಸ್ಮಿನದಿ ತಸ್ಯ ಯಮೇನನ ಚರ್ಚ యముడ్జల్జీను తనవీను మీ కొన్ని పావుకిరియని మీ కొన్ని పుణ్యగిరియని మొగావిన్ కొన్ని దండన దేనగా ಎಲ್ಲೆಲ್ಲೆಮಿನೀನು ತನವೀನು ಜಡಮಲ್ಲತ್ತ ವಾಕ್ವಾದಂ ಕೆರತಗು ವಾಯ್ಪುರ್ಹಾಣ ತೇವೆರ್ಹಾಣ ಮಿನೀನು ಸೈ ಗೌರಾಸಿ ತೆನೋಸಿ ಆದಿಶಂಕರ ಭಗವತ್ಪಾದನೋಸಿ ಅಂಗಡಮಿಲಿ ಗೌರಾಸ್. ಪುನರಪಿ ಜನನಂ ಪುನರಪಿ ಮರಣಂ ಪುನರಪಿ ಜನನೀ ಜಠರೇ ಶಯನಂ ಇಹ ಸಂಸಾರೇ ಬಹುದುಸ್ತಾರೆ ಕೃಪಯಾ ಭಾರೇ ಪಾಹಿ ಮುರಾರಿ ಮಿನಿ ಗೌರಾಸಿ. ಪುನರ್ ಅಪಿ ಜನನಂ ಫಿರಿ ಜೀವನ ಉಜತೋಚಿ ಅಂಬಾಪೊಡಂ ಜನ ಹೊರಸಿ. ಪುನರಪಿ ಜನನಂ ಫಿರಿ ಜನನಂ ಹೊರಸಿ. ಪುನರಪಿ ಮರಣಂ ಫಿರಿ ಮರಣಂ ಹೊರಸಿ. ಪುನರಪಿ ಜನನೀ ಜಠರೇ ಶಯನಂ ಉಜತೋಚಿ ಅಂಬಾಪೊಡಂಜಿರ್ ಹಣ ಹೊರಸಿ. ಇಹ ಸಂಸಾರೆ ಸಂಸಾರಂ ಮನತ್ತೇವಿನು ಇಲ್ಲೇಸಿ. ಬಹುದುಸ್ತಾರೆ ಚಿಕ್ಕು ಕೆಷ್ಟಂ ಗನ್ಸೆ. ಕೃಪಯಾ ಪಾರೆ ಪಾಹಿ ಮುರಾರೆ ಕರುಣೈಥವಿ ಮೊ ಕಬಾಡಿ ಮುರಾರಿ ಮಿನೀನು ಗೌರಾಸಿ. ಇಲ್ಲ ಭಗವದ್ಗೀತಾ ಸಿಕ್ಕೆತ್ ಮುಂಟವಾಲ್ ಸಿಕ್ಕೆತ್ ಕಾಯ್ಮೇಲೆ ಇಲ್ಲ ಪುನರಪಿ ಜನನಂ ಪುನರಪಿ ಮರಣಂ ಮಿನೀನು ಕೊಯ್ಲೇಸೆಲ್ಲ ಚುಟುವಿರಿ ಅವರಿಯ ಎಲ್ಲ ಹಿಬ್ಬತ್ತ ವಾಯ್ಪು ಸೆತ್ತೆ ಮಿನೀನು ಒಂಟಪ ಗೀದಂ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಒಂಟ ಶ್ಲೋಗಮಂ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಅಂಗಡ ಶ್ಲೋಗಮಂ ಅವಿ ದಿಸ ಫಿವ್ರಿ ಅವಲೇಸೆ ನೆಮಾಮ್ಲಿ ತು ಕವಾಡಿ ಮಿನೀನು ಭಗವಾನ್ ಜಲ್ ಪಾಯಂ తెల్ల భగవత్ కృపై హాల్ తెల్ల భగవాన్ ಕೆರ ಕೃಪೈ ಹಾಲ್ ಅವೀನು ಅಮ್ಮಿ ಇಲ್ಲ ಭಗವದ್ಗೀತಾ ಸಿಕ್ಕತ್ತ ಕತ್ತವಂಗ ವಾಯ್ಪ ಬಿರಸಿ. ಇಲ್ಲ ಭಗವದ್ಗೀತಾ ಮಿ ಅತ ದಿವ ಅಧ್ಯಾಯಮ ಅರ್ಥ ಸಿಲೇಸತ್ತ ಸಾಂಖ್ಯ ಯೋಗ ಮುಮೋ ತುಲಾಮ ಅರ್ಥ ಸಿಲೇಸತ್ತ 47 ಶ್ಲೋகಂಲಂಗ ಆమె ಅರ್ಥ ಸಿರಾಸಿ. ಇಂದ 47வது ಶ್ಲೋகಮು ರೀ ಅರ್ಥ ಫಿರಿಸೇಂಗ 47வது ಶ್ಲೋಗಂ ಕರ್ಮಣ್ಯೇವಾಧಿಕಾರಸ್ತೆ ಮನತ್ತ ಶ್ಲೋಗಮು ಇಲ್ಲ ಒಂದು ಮುಖ್ಯ ಹೇ ಶ್ಲೋಗಮ ಹಲ್ತಿ తెల్ల శ్లోకము అంగుడాలు వంటాల అర్థ స్థితిను తెహలాద 48 49 మినిచి ఇలా జీవనం ఇలా సంసారం ఉజర్య మొరర్య ಮತ್ತೆ ಕಗೌಚಿ ಫಿವ್ರಿ ಅವರ್ಯ మిని పొసెది తెల్లగా కారణ కర్మ బంధం అమికెర పుణ్య పాపం అమి కాయ చుకట్ కామ్ కెరాస్కి తెగ అభ్య పుణ్యును కాయ నజ్జ కామ్ కెరాస్కి తెగ అభ్య పాప. ಇಲ್ಲ ಭುಲೋಗಂ ಇಲ್ಲ ಪರಪ್ರಪಂಚಮಂ ಒಂಟತನಮಲ್ಲಿ 100% ಚೊಕ್ಕಡಿಯೋ ಕೆರಿಯಮಿನಿ ಮನಾನ 100% ನಜ್ಜೆಯೋ ಕೆರಿಯಮಿನಿ ಮನಾನ ಮೊಟ್ಟ ದೇವದನ್ನು ಮಿನಿ ಮನರಿಯ ದೇವನ್ ಪೂರ ಮಿಲಿ ತನ ನಜ್ಜೆ ಇರುವ ಕೆರಾಸಿ. ರಾಕ್ಷಸರನು ಅರಕ್ಕರ್ ಮಿನಿಪುರ ಮೆನರಿಯ ತೆನು ಮಿಲಿ ಚೊಕ್ಕಡಿ ಇರುವ ಕೆರಾಸಿ. ತೀಯ ಕವಳಯಿನು ಸೆತ ಅಸ್ಕಿತನು ತೆಲ್ಲ
पुण्य पाप में दिया हारंगु तेला कर्मम हालती जलम अवरिया तेला जलम अवतग नोकम काय मैंने मैंने पिरवी के कारणम कर्मम मैंने मिलतिया जीवनम जलम अवरिय कारण केरे पापुन्नु जलम कागा अब्बर्यतलगा नोकम काय मैंने इला पापुन्नु हिनात्त केरत्यास नोकम इला कर्मबंध विमोचनम मनरियतल मोक्षम मोक्षम मन विडुदलै मनि अल्तो ಇಲ್ಲ ಕರ್ಮಬಂಧಂ ಅನ್ನೋದು ಶ್ರಳಂಭಿ ವಿಡುದಲೆ ಕಲ್ಲತ್ತೆಯೋ ಸವಿನು ಇಲ್ಲ ಜೀವನಮುಕ್ ಇಲ್ಲ ಜಲುಮುಕ್ ನೋಕಂ ತೆಲ್ಯಾಸ್ ಮುಕ್ತಿ ಮಿನಿ ಮೆನಕ್ ಕಾಯಮ್ಡಿ ತೆಲ್ಯಾವರ್ತು ಮುಕ್ತಿ ಮೋಕ್ಷಂ ವಿಮೋಚನಂ ಮನದೆ ಪೂರ ತೆಲ್ಯಾವರ್ತು ಸಿ ಇಲ್ಲ ಕರ್ಮಬಂಧಂ ಅಂಬ್ರಿ ಭರಾಟ್ ಸೃಷ್ಟಿ ಜಾನ ಮನತ್ತೆ ಸವಿನು ಉಜರ್ಯತೆಗ ನೋಕಂ ಆಮೇಲೆ ಕರ್ಮಂ ಮನರಿಯಲ್ಲ ಕರ್ಮ ಫಲನ್ ಮನರಿಯದೇವಿನ್ ಥೀನ್ ವಾಡ ಸತ್ತೆ மெனினோ ஏற்கனவே சீராசி அனாதி காலமும் கீ ஜலமுன் ஹெட்ராசி அமி திக்கு ஜலமும் ಕೆರೆ ಪಾಪ ಉನ್ನೊನ್ ಪರ ಚಚಿತ್ ಹೋರಾಸಿ ಮುಲ್ಟಿ ಮುಲ್ಟಿಗನ್ ಬಂಧಿತ್ ಹೋರಾಸಿ ಎಲ್ಲ ಸಂಚಿತ ಕರ್ಮಂ ಎಲ್ಲ ಜಲಮುಂ ಅನುಭವಿಂಚತ್ತ ಮೆನಿ ಕಲ್ಯವೇಯ ಪ್ರಾರಬ್ಧಮು ತೆಲ್ಲ ಕಾರಣಮಿನ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಜಲಮು ಕಾರಣ ಅಮಿ ಕೆರೆ ಪಾಪುನ್ನು ತೆಲ್ಲ ಅನುಭವಿಂಚತ್ತ ಉಚ್ಚಿ ತೆಲ್ಲ ಜಲಂ ಕಲ್ಯವೇಸಿ ಮಿನಿ మన జలుము నోకం కాయమినింసాసి తెల పాపును నీత కెరత్తేసి ಹೊಯತ್ ಅವೆತ್ತರ್ ಕಾಯಿರರಿಯಾಮಿ ಏಡ್ ಅವೆತ್ತರ್ ಮೆಲಿ ಪಾವುಪುನ್ನು ಚೆಚ್ಚರಿಯ ಅಂಗುನ್ ಮುಲ್ಟಿ ಬಂದಿಲೇಸೇಮಿ ತೆಲ ಆಕಾಮ್ಯಂ ಇಲ್ಲ ಆಕಾಮ್ಯಂ ಮನರಿ ಎಲ್ಲ ಮುಲ್ಟಿ ಬಂದರಿಯ ಕೋನ ಮುಲ್ಟಿ ಬಂಧನಾತ್ ಹಿಬ್ಬುವಾಯಿ ಮನತ್ತಗ ಭಗವಾನವಿ ಇಲ್ಲ ದಿವಾಧ್ಯಾಯ ವಾಟ್ ಸಂಗಿರಾಸಿ ಕಾಮ್ಯ ಕರ್ಮಂ ಉಂಟ ಪಲನಂ ಆಸ್ತತ್ ಹವಿ ತೆಲ ಪಲನ್ ಮೊರ್ಹಾಲ್ ಕೆರಯ್ಯಾಯಿ ತೆಲ ಪಲನ್ ಮಿ ಖಲ್ಯ ಉಟುಗು ಮೆಂತೀನೋ ಉಂಟ ಕಾಮ್ ಕೆರತ್ತೆ ಕಾಮ್ಯ ಕರ್ಮಂ ತಿಸ ಕೆರತ್ತೆ ವೇಲು ಆಮಿ ಕೆರರಿಯ ಕಾಮತೆ ಧಾನು ಪುನ್ನು ಪಾಪ್ ಅಬ್ಬೈ ಕರ್ಮಬಂಧಂ ವೇನ್ ಹೊಯ್ ಆಕಾಮ್ಯಂ ಮುಲ್ಟಿ ಬಂದಾಯಿ ತೆಲ್ಲ ಅಬ್ಬುನಾಥ ಹಣಮನದಿ ಕಾಯ್ಕಿರಣ ಮಿನೀನು ಭಗವಾನ್ ಸಂಗ್ಯಾಸಿ ಬುದ್ಧಿಯೋಗಂ ಮಿನೀನು ಸುಖ ದುಃಖಂ ಲಾಭಂ ನಷ್ಟಂ ಅಲಾಭಂ ಅಲಾಭಂ ಮಿನಿ ಭಗವಾನ್ ಮನನೋ ಲಾಭಂ ಅಲಾಭಂ ಜಯಂ ಅಜಯಂ ಎಲ್ಲ ಅವಿ ಸಮಂಗನ್ ಕೆಲ್ಲೀನು ಕಿರಣ ಹೋರ್ಯ ಕಡಮಯವೀನು ಎಲ್ಲ ಕಡಮೆ ಮನತ್ತ ಒಂಟೇ ಕಾರಣ ಹಾಲ್ ಮುನ್ನುಂ ಥವಿ ಕೆರಾಸ್ ಮಿನದಿ ತೆವಳ ಅವೀನು ತೆಗ ಅಬ್ಬರ್ಯ ಪಾಲನ ಅವೀನು ಅಬ್ಬರ್ಯ ಅಭಿಸ್ತಿರಯಿ ಹೊಯತಿ ತೆಲ ಕರ್ಮಬಂಧಂ ಹೋನ ಅವಂಗ ತೆಲ ಪಾವು ಪುಣ್ಣ ಅವಂಗ ಬಂಧಿತೈನ ಪುಣ್ಯ ಮೆನತ್ತೆ ಪಾವು ಮೆನತ್ತೆ ಆಮಿ ಕೆಷ್ಟಮನಿ ಅವಂಗ ಕಳಾಗಿ ತೆಲ ಅವಿ ಲೋಹನಂ ಕೆರ ಸಿಂಗಲ್ ಸೋನು ಹಾತ್ ಬಂದರಿಯ ಸೋನು ಪುಣ್ಯ ಮೆನತ್ತ ಅಪ್ರಂಜಿಮ್ ಕೆರೆಯ ಸೋನ್ ದಿಯ ಸಿಂಗಲ್ ಬಂಧಿತವರಿಯ ಸೋಂಗ ಹೊಯ ಉಂಟ ಅಪ್ರಂಜಿಮ್ ಸತ್ತ ಉಂಟ ಅವಿನು ಲೋಹನಂ ಸತ್ತ ದಿಯ ಜಾನ ದಿಯ ಜೇದಿ ಸೌಂಗ ಅವಿ ಮುಕ್ತಿ ಮೋಕ್ಷಂ ಅಬ್ಬಯಿ తెల కర్మబంధం జాయి తెల ఆకామ్యం నరియ తెల అత్తవి ఎల్ల జలముం బంధితవర్య ముల్టి తెల్ల అవునాత హణమనది తెల్లగా అవి బుద్ధియోగం కేరి మినీను భగవాన్ సంగరాసి ಸರ್ಕಸ್ ತೆಲ್ಲದ ಓಕೆ ಕೆರ ಪ್ರಾರಬ್ಧಂ ಅತ್ತ ಕಲ್ಯ ಅವೇಯ ಮಿನಾಸ್ನ తెల్ల కోణమనది తెల్ల అనుభవించిస్తున్నా ఆమె ఇందడికి కెత్తిరియ తెల్ల ఆమె అనుభవించిస్తున్నా తెల్ల ಕಷ್ಟಂ ಲೈನಾತ್ ರಾತೋಚಿ ಓಸ್ ಪಡತಲ್ ಸಾಧೆ ಧರಸೋನು ಭಗವದ್ ಅನುಗ್ರಹಂ ರಾಯಿ ಕಷ್ಟಂ ಹಿನಾತ್ ರಾಯಿ ಹೊಯ ಕೆರ ಪಾವ್ ಎಲ್ಲ ಕಲ್ಯವೇ ಮುಲ್ಟಿ ಪ್ರಾರಬ್ಧ ಕರ್ಮ ಅವೇನು తెల అనుభవించిస్తున్నా ಹೊಯ ಸಂಚಿತಂ ಮನಿ ಮುಲ್ಟಿ ಮುಲ್ಟಿಗನ್ ಬಂದಿತ ಊರಿಯ ಮುಂದಡಿ ಜಲಮನ್ ಕೆರೆಯಪುರ ಅಮನಾಸ್ನ తెల్ల ಕೋಣಮನದಿ తెల్ల ಅವೇನು போய பிழையும் புகுதருவான் நின்றனவும் தீயினில் தூசாகும் ಮಿನಿ ಆಂಡಾಲ್ ಸಂಗೆ ಸೋನು ಜ್ಞಾನ ಭಕ್ತಿ ಕರ್ಮಯೋಗಂ ಪುರ ಕೆರತ್ತಮಾಮು ತೆಲ್ಲ ಅವೀನು ತೆಲ ಮುಲ್ಟಿನ್ ಪೂರ ಅವೀನ್ ಕುಲಾಂ ಪೊಡ ತೂಸಿ ಸೋನ್ ಧೂಲಿ ಸೋನ್ ಅಸ್ಕಿ ಅವಿ ಸತಂಜಿ ಜೇಡೈ ಮಿನೀನು ಮಠಾನ್ ಸಂಗಿರಾ ಸಸ್ತು ಭಗವಾನ್ ಮೇಲೆ ಅತ್ತಂಗುಡ್ ಸಂಗಿಲಿಯವನು ಜ್ಞಾನಂ ಸೊನ್ ಪವಿತ್ರಂ ಕೊನ್ನಿನಿ ತೆಲ ಜ್ಞಾನ ಹಲ್ತಿ ಅಸ್ಕಿ ಸಂಚಿತ ಕರ್ಮಂ ಅವಿ ಅಸ್ಕಿ ಅವೀನು ಜೇಲಿ ಜೇಡೈ ಮಿನೀನು తెలమాయ్ తీన్ విధం కర్మ సంగ్యాసి సంచిత కర్మం తెల్లవీను
ஞானஸ் பக்தி அளவின் திரைத்தில்ல ప్రారబ్ధం అవిను అనుభవించిస్తున్నా పైతి తెల్లగా ఆమె అనుభవించత అవంగ బొలీం అవిను భగవత అనుగ్రహం అబ్బాయి ఆకామ్యం అత్తంగు చచ్చి హోనా తరాతగు వాట్ సంగర్య భగవాను బుద్ధియోగం మిని సంగరాస్ ఇలా సుఖం దుఃఖం లాభం నష్టం జయం అజయం ఇలా సమంగన్ కెల్లీను ஆமி கடமை కెరత్త அவங்க உரிமை சேர்த்த தகுதி சேர்த்த பலன் తెలగా అబ్బర్య పలన్ అవిని తిసా పలను అబ్బడు మెనత్ కెరత్త గవిన్ తెల తగుది அவங்க ని తెల బోలిం ని அவங்க తెల్ది తమాం ఉరిமை విలేని తెల్ల మొన్నం కల్లిగిను కర్మఫల హేతు హోనాత్తగు కర్మఫలం మీస్ కెరరియా మెనత్ తెల హేతు కన్ అమి హోటుల్నాతుగు కెరణ హొరే కామన్ పూరా కెర్లేర్ హ్యాస్ మెనతి తవల్ కర్మబంధ విమోచనం అబ్బాయి మినీను భగవాను సంగరస్ తెల్ల అవిను 47வது శ్లోకం అవిన్ కగౌచి తిక్య ముఖ్యంగా అవర్ మొట్టాన్ సంగిరియ అస్కి గీతాసారం మిని సంగతెవలు ఇల్ల శ్లోకం సంగరియ కాయమినది ఇల్ల ఎమాం అవిను అంటే సురుక్కంగా బుద్ధియోగం అవి చిక్కు తెలియగా సంగేసం ఇల్ల శ్లోకం సే कर्मण्येव अतिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भू माते संकोत्सु कर्मणि लविन ఒక్కొక్కయవిను కట్టళైసు అన్సತ್ತೆ कर्मण्येव अतिकारस्ते అధికారం మినాస్మినది అధికారం మినాస్మినది జుగర్తున్సే மொத்தமா அதிகாரத்தை இனிமேல் எவ்வளவு உரிமை மொத்தம் அர்த்தங்கள் पण काम करतक येना अधिकारी ना मिनी मनते ಒಳವಿನು ತೆಗ ಕಾತಲ काम करत ತೆಗ ತಗುದೀನ್ ಹಿ मिनी ತಲ ಅಧಿಕಾರಿ ಮನರಿಯತೆಗ ಅಧಿಕಾರಂ ಮನರಿಯತೆಗ ತಲ ಮೈ ದಿ ಅರ್ಥ ಸತ್ಯ முதல் ಅರ್ಥವೀನು ತಗುದಿ ಆಮೇಲೆ ಹತ್ತಗನ್ ಖಲ್ಲರ್ ಯಾವತ್ತು ಉರಿಮೈ ದಿ ಅರ್ಥ ಇಲ್ಲ ಖಲ್ಲುವಾಯಿ ಭಗವಾನ್ ಸಂಗತಗಳು ಕರ್ಮಣ್ಯೇವ ಅಧಿಕಾರಸ್ತೆ ತೇ ಮೆನತೋಗ ಕರ್ಮಣಿ ಏವ ಕೆರರಿಯ ಕಾಮನ್ கடமையும் ஒண்டேசி தொக அதிகாரம் சேர்த்த தொக தகுதி எவின் தொக கடமை தொக ஸ்வதர்மம் तो कौन निலைமை माता सेगी काय बोलिम तो सेगी काय तो सिक्किरस की అత్తసేత్త నిలైమై तो అవిను హస్బెండ్ దల్ల బెయిల్ పిల్లలను సే అంబబోహర్య బెడ బెడి మిని కియ్య సే ఈ కియ్య తెల నిలైమై సే తెల నిలైమై తయధాను கடமை சே ஸ்வதர்மம் சே తెల్ల కెరత్త తొగ తగుది సెత్త తెల్ల కెరత్త కొంటే తొగ ఉరిమై సే தகுதி சேர்த்த ஹல்தி உரிமை அவரியம் தகுதி ஹினாத்த உரிமை கல்ல தும்சுனா தகுதி அவல்லினுசி உரிமை கல்ல கர்மண்யேவ அதிகாரஸ்தே கர்மணி கர்மம் கெரத்த கொண்டேஸ் கடமையின் கெரத்த கொண்டேஸ் தொக அதிகாரம் சேர்த்த ஏவ மினி காக சங்கரியம் அனதி மின்கான் ஜுகுதனு அவினு அஸ்கிதன் ஜுகுதனு ஆமி அஸ்கிதனு காய்மல்லரியம்னா ஆமி கரதிய கடமையும் அவங்க உரிமை சேர்த்து அவங்க தகுதி சே தமாம் அவரிய பலனுக்கு மெலிஸ் மீஸ் உரிமை கேரி மீஸ் அவின் தெலக உரிமை ஹயத்தனோ மீ தெலக இனு தகுதி ஹயத்தனோ தல அனுபவிச்ச தகு மினி ஆமி ஹೌಟರಿಯ ಹಾಲ್ತಿ ಕರ್ಮಬಂಧಂ ಅವರಿಯ ಹಾಲ್ತಿ ಭಗವಾನ್ ತೆಲ ತಿಳಿಯುಗನ್ ಸಂಗರಿಯ ಕರ್ಮಣಿ ಏವ ನಾ ಬಲೇಶು ಕರ್ಮಣು ಒಂಟೆ ಕೆರದಿಯ கடமைಗೊಂಟೆಸ್ ತಗ ಉರಿமை சேர்த்த தகுதி சேர்த்த మా భలేషు కొబ్బిము అవిను బలనం తొగ నీ కథాచన మిన కొబ్బిం వినదు కొబ్బిం మా భలేషు అధికార మిని కల్ల కథాచన కొబ్బిము బలేషు బలనము మా అధికార కొబ్బిము నీ మిని కాగా తెల్ల మనరియో కోణ బలనం మొగ ఉరిమై నిహినాజత్ తెల్ల పలన అవడత్త తగుదిమో నిహినాజత్ मी कागा काम केरू मी काडामई केरारियासी मो लाभ अबुना मन तोचेस सुगम अबुना मन तोचेस जयम अबुना मन तोचेस तिसर हातेवलो पलानुक मोक तगुदीन ही पलान अवन मजित मो उरिमै नी मिनी कोण भगवान संगवाई तला पुसिनी अस्कितंगा होई
கடமையை செய் பலனை எதிர்பாராதேம்னது அஸ்கிதங்க ஆசாவை பலன் எது சனாத்த கோண கடமை ಕೆರತುಂ से कई वंटा संगर है सुनते किस्ट और हाल मुसनाबा हमें आएगा तो नौका मिनीनो अंगला भगवान काय संगर ये अंगुन चक्कड़ी वर्ग பலன் எது சனாத்த கடமை கேர் மணறியன கடமை ಕೆರತ್ತ ಕೊಂಟೆ ತಗುದಿ ಸೆತ್ತ ತೆಮಾಮುಂಟೆ ತ ಉರಿಮೆ ಸೆತ್ತ ಪಲನ್ ಮಿನಿ ಅವರಿಯ ವೀನು ತೆಲಕ ಜುಗು ಕಾರಣ ಅನ್ಸೆತ್ತ ತು ಕೆರರಿಯ ಕಾಮ ವೀನು ತೆಮಾಂ ಮುಂಟ ಕಾರಣ काय कारण असेल जीव कारण असेल मी म्हणाला असणार काय मी पुसेदी ಸುಳ್ಳಿಲೈ ಆಮಿ ಕೆರರಿಯ ಕಾಮ್ ಒಕ್ಕೊಕ್ಕ ಸುಳ್ಳಿಲೈ ಒಕ್ಕೊಕ್ಕ ಫಲಂದೆ ಆಮಿ ಇಕ್ಕ ಊಕಂಗನ್ ಕೆರಾಸ್ಕಿ ತೇ ದಹನ ಫಲಂ ತೇಲಾ ಮಿನಿ ಕಿರಾಸ್ అనేది తెలగొండ ఫలనం పోయి జిక్కు ఊకంగన్ तमाम मुन्नु भोर थवी अस्के फुल मुन्नु तमाम थवी काम केरास में తెలగొండ ఫలనం ಸರ್ಕ ಕೆರಾಸ್ में తెలగొండ ಫಲనం ಕೆರರಿಯ ಕಡಮೆ ಆಮಿ ತಪುಗನ್ ಕೆರಾಸ್ನ ಫಲనం ಸರ್ಕ ಕೆರನ ತೆಗ ಸಂಗಾಡಿ ಆಮಿ ತಲ கடமை ಕೆರತ್ತಗವೀನು ಉಪಕರಣಂ ಕಾಯ್ದುಕೊಂಡ ಉರಿರವೆ கருவிகள் சககாரி மினிமனனோ தெல்ல மாதிரி தெல்ல काय आम्ही बवरारा असती तिल्ले कोण असत म्हणे ते मिनिसे आता मी अवीनु बेळ भुरका केन्ना त्याला कलामू अवीनु चොක්කට් पोगलंतई कण्यासी त्याला काम वेन केन्ना भुरका केरत्ता आता मिक्सिम तईनु रुहेडी भेटारी 2 ನಿಮಿಷம் भुरकवी त्याला माहिती त्याला करुवी हालतावीनु अब्बर या पालन व्यत्यास ते मारी अंगुल संगिल्या व्यासमनदी आम्ही केरारी काम उंटे ना त्याला काम उगवीन दुसऱ्यातनं काही उदवी केरास तेनु काय केरास ते धान पालन तेनु उदवी उंटे केना तर अड्डम पडारी म्हणजे राही कोण दी अड्डम पड्यास मनदी तन और समोर बोलिम होयान होयातन मनदी आम्ही केरारी कामक त्याला पालन तेनु उदवी केरास में तन और समोर बोलिम होयातन में और कामक चुकट पालन तिससियास मनदी ಎಲ್ಲ ಪ್ರಪಂಚಮು ಕೋಡಿಕಣಕ್ಕಾನ ಮೆನ್ಕ್ಯಾನ್ ತೆಂಗ ಕಾಮನ್ ಕೆಲ್ಲೆಸೆ ಈತನು ಕೊಟ್ಕಿ ಕೆರಾರಿಯ ಕಾಮನ್ ಪೂರ ಚೆರಿನೋಸಿ ಆಮಿ ಕೆರಾರಿಯ ಕಾಮಕ್ ಪಾಲನವರಿ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಬಟರ್ಫ್ಲೈ ಎಫೆಕ್ಟ್ ಮಿನಿ ಮನನು ಕೊಟ್ಕಿ ಒಂಡ ತ್ಯಾಟ್ ಒಂಡ ಪಟಾಂಬು ಚೆವಿನು ಒಂಟ ಫೂಲಂ ಬಿಸನಾತ ಅಂಗ ಫೂಲಂ ಬಿಸೆ ಹಾಲ್ತಿ ಅಮೆರಿಕಾ ಅಟ್ಲಾಂಟಾ ಮೊಟ್ಟ ಪುಯ್ಯಲವೇಸಿ ಆಫ್ರಿಕಾ ತಲ ಪಟ್ಟಾಂಬುಚಿ ಸಮಚ್ಚಿ ಬಿಸೆ ಹಾಲ್ತಿ ಅಮೆರಿಕಾ ಮವೀನು ಚೊಕ್ಕಡ್ ಮೊಟ್ಟ ಪುಯ್ಯಲ ಉಡಿಯ ಮಿನಿನು ಬಟರ್ಫ್ಲೈ ಎಫೆಕ್ಟ್ ಮಿನಿ அதாவது இல்ல மய பிரபஞ்சமும் அஸ்கிதனும் அஸ்கிதங்க ಸಂಗಾಡಿ ಮಡ தொடர்பும் சேர்த்த ಅವರ ಸೊಂದ ಮೆನ್ಕ್ಯಾನು ಉಂಟೇನ ಅವ್ರ ಸಂಗಾಡಿ ಉಜಾತನು ಉಂಟೇನ ಆమె ಹೊರಾಟ್ಕೆಲ್ಲಿಯಾತನು ಉಂಟೇನ ಆమె ಜನಾತನು ಉಂಟೇನ ಅವಂಗ ಜನಾತನು ಉಂಟೇನ ಇಲ್ಲ ಬುಳಗಂ ಕೈ ಜೀವರಾಶಿನ್ ಸೇಗಿ ಕೈ ವಸ್ತುನ್ ಸೇಗಿ ಇಕೂಯ ಸಂಗಾಡಿ ಚಿರಿಸ ಆಮಿ ಕೆರಾರಿಯ ತೆಂಗ ಅಡ್ಡಂ ಪಡುವಾಯ್ ತೆನು ಕೆರಾರಿಯ ಅವಂಗ ಅಡ್ಡಂ ಪಡು ತಿಕ್ಕೈ ಕಾರಣ ಅನ್ಸತ್ತೆ ಆಮಿ ಕೆರಾರಿಯ ಕಾಮಕ್ ಪಲನಂ ತಿಕ್ಕುಯ ಜದ ಭಗವತ್ ಕೃಪೈ ಮಿನಿ ಉಂಟಸತ್ತೆ ತಲ ಇರೈ ಅರುಳ್ ಮಿನಿ ಇಕ್ಕೂಯ ಚೆರಿನು ಸಿ ಆಮಿ ಕೆರಾರಿಯ ಕಾಮಕ್ ಪಲನಂ ಬರಿ ಯಾಲ್ತಿ ಭಗವಾನ್ ಕಾಯ್ ಸಂಗರಿಯ ಮಿನದಿ ತು ಕೆರಾರಿಯ ಕಾಮಕ್ ತೋ ತಗುದಿಸತ್ತೆ ತೆಮಾಮುಂಟೆ ತ ಉರಿಮೈಸತ್ತೆ ತೆಲ್ಲತ್ತು ಚೊಕ್ಕಟ್ ಕೆರುಣ ಫಲನ್ ಮಿನಿ ಔಡಿಯ ಮಿನದಿ ತು ಉಂಟೆ ಕಾರಣನ ಜುಗು ಕಾರಣ ಅನ್ಸತ್ತೆ ಯಾಲ್ತಿ ತು ಉಂಟೆ ಕಾರಣ ಮಿನಿ ತೌಡು ನಾವು ತಿಸತ್ತು ಹೌಟಲೆಂಗು ತು ಹೌಡಿಲೇಯರ್ ಹಾರಂಗು ತೆಲ್ಲ ಮೀ ಕೆರಾರಿಯ ಕಾರಣ ಮೀ ಕೆರಾರಿಯ ಕಾಮಕ್ ಇಲ್ಲ ಪಲನ್ ಅಬ್ಬತಗ ಮೀ ಕಾರಣ ಮೀ ಹೇತು ಮಿನಿ ಹೌಟಲೆಂಗು तो कर्म बंधम रहा त्यादी लघुतावरीम काय संगरिया मा कर्म फल हेतुर्भो तो अवीनु कर्म फलम तू केरिया तू तेलग हेतु मिनीनु हौटु नाक कर्म फलन अवीनु तो कर्म केरत्तगंटे सविन अधिकार सेते फलनुम अधिकारम नी तेहाल्ति
ಕರ್ಮಫಲಂ ಹೇತು ತು ಮಿನಿ ಅಂತ ಹೊಟ್ಟುನಾಗ ತು ಒಂಟ ಕಾರಣ ಜಿಗು ಕಾರಣ ಅನ್ಸುತ್ತೆ ತಿಕ್ಕು ಕಾರಣ ಅಂಚೇರಿನು ಸ್ತೆಲ್ಲ ಕಾಮಕ್ ಫಲನ ಬರ್ಯ ತೆಲ್ಲತ್ತು ಇವರ್ ಪಡಲ್ಲಿ ಅಸ್ಕಿ ಕಾಮ್ ಕೆರ್ನ ತಡಮೈ ಕೆರ್ನ ಮೆನತ ಒಂಟೇ ಕಾರಣ ಹಲ್ಕೇರಿ ತಿಸ ಕೆರಸ್ ಮೆನದಿ ತೊಗಾವೀನು ತೆಲ ಪಾಪ ಪುಣ್ಯಂ ರಹೀನು ತ ವಿಮೋಚನಂ ಅಬ್ಬಯಿ ಮಾ ಕರ್ಮ ಫಲ ಹೇತು ತು ಕೊಬ್ಬ ಕರ್ಮ ಫಲ ಹೇತು ಕನ್ಸೇಗಿ ತೊಗೊತ ಹೊಟುಲ ರಸ್ಕಿ ತೆಗಲೆಂಗು ತೊಗಾವೀನು ಕರ್ಮ ಬಂಧಂ ರಹಾಯಿ ಕೊಬ್ಬತ್ತು ಕರ್ಮಫಲ ಹೇತು ನಹಾ ಮೆನತ್ತ ಚೊಕ್ಕಡ್ ಇವರ್ ಪಡಲ್ಲಿ ಕಾಮನ್ ಕೆರರಸ್ಗೆ ತೆವಲು ತೆಲ ಕರ್ಮ ಫಲನಂ ತೆಲ ಕರ್ಮ ಬಂಧಂ ವಿಮೋಚನ ತಿಕ್ಕೂಯ ಸಂಗೀತ್ಯ ಓಕೆ ಕೃಷ್ಣ ತು ಸಂಗರಿ ಇವರ್ ಪಡರಸಿ ಕರ್ಮಣಿ ಏವ ಅಧಿಕಾರಸ್ತೆ ಮಾ ಫಲೇಶು ಕಥಾಚನ ಮಾ ಕರ್ಮ ಫಲ ಹೇತುರ್ಭು ಇಕ್ಕೂಯ ಇವರ್ ಪಡ್ಯ होयती मी काम करना तर होस का आता काय होई मर काडा मी केना तर होस का मेनेदी तेल काम करना तर हात मिले उंट काम तू मुन्नु गणी मी करना मर काडा मी इल्ले मिनी मोकलाई होय मी करना का मैं पालन कोना जाय मिनी मोकलान मर हादु मिनी नाल्दी मी का काम करना मिनी तो हौटु नोगा तेल मादरी करना तर हेत काय मिली तो पाव तर काडमೈ ಕಾಯಿ ಮಿನಿತ್ತು ಕಳಯಿನು ತೆಲ್ಲತ್ತು ಕೆರತ್ ಚೊಕ್ಕಡು ತೆಲ ಕೆರತ್ತೆವಳು ತೆಲ ಪಾಲನು ತೂಸ್ ಅಧಿಕಾರಿ ಮಿನಿ ಹೌಟಿಲಿ ತೂ ಕರ್ಮ ಫಲ ಹೇತು ಮಿನಿ ಹೌಟಿಲಿ ಕೆರಸನ ತೆಲ ಪಾವು ಪುಣ್ಣು ತೋಚರಯಿ ತೆಲ ಸೊಡ್ಡಿಯ ಮನ ಕಾಮಿಲಿ ಕೆರಣಾತ ರಿಯಸ್ ಮಿನತಿ ಕಡಮೈ ಮಿಲಿ ಕೆರಣಾತ ರಿಯಸ್ ಮಿನತಿ ತೆವಲ್ ತೊಲ ತೊರ ಸ್ವಧರ್ಮಂ ತು ಕೆರಣಾತ ಸತ್ಯ ಹಾಲ್ತಿ तेवल मिली पाबव तेगहालती माते संकोत्सु अकर्मणि अकर्मणि मिनसुनदी कड़मई किरणात रहते मां ते तू तेगस्तल अकर्मणि सिंगाड़ी संगोस्तु संगोस्त में तमाम जी चिरी रहना अदा कड़मई किरणात रहना मिनीनु इला श्लोकमुम संगरस कर्मण्येव अधिकारस्ते तेलग इवर पुलिट रायल्तु मा भलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भु माते संकोत्सु अकर्मणि चारगन संगर्य भगवानु कड़मई केरत्तोंटे तोग तगुदी उरिमे इसेते फलनुम तोग खुब्बिमु अधिकारनि ते हाल्ती तु खुब्बिम तु कर्म फल हेतु मिनि तो हौटुनोग तिस संज्ञस्मेंति कर्म केरनात मिनि कड़मई तु किरिस्ते तेल केरनात मिनि मिनीनु चार पगुदिगनु तेल श्लोकमुमु भगवानवी संगिरस मुदुलवी अरिवरे संगर्य संसी तेहोलास यासनदि कट्टलै मुदुलावरी अरिवरे कर्मण्येव अधिकारस्ते मा भलेषु कदाचन गतेनो तेवला मा कर्म फल हेतुर्भूमिनि वट कट्टलै मा ते संकोत्स्व कर्मणि मिनि वट दिस भगवान इल श्लोकमुम संगिरस कायदि पुसिनि से यूंटाल मेनुसु तोलाधरन मेनुवाई कर्मण्येवाधिकारस्ते मा भलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर मा ते संकोत्स्व कर्मणि तभी तभी तुम सांगो सभी हाँ संग कर्मण्येवाधिकारस्ते मा भलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर मा ते संकोत्स्व कर्मणि चकर संज्ञा स्मी त्रिगोंदे संग स्मी संगोस्ता हाँ संगो हरि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर मा कर्म फल हेतुर्भूर मा ते संगोस्त्व कर्मणि चकर संज्ञा सरी राजेश्वरी बीत में संग स्मी हरि ओम सर हरि ओम भी कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फलये दुर्भूर्
मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि चकर्सिंग्यास्मि देवदास भवतु संगसनि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि चकर्सिंग्यास भव जरगोंदे संगसनि सुजाता भवी संगसनि कर्मण्येवाधिकारस्ते मा बलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा सङ्गोऽस्त्वकर्मणि चकर्सिंग्यास भवी सुजाता बेतिनि संगसनि कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते सङ्गोऽस्त्वकर्मणि चकर्सिंग्यास्मि जरगोंदे संगसनि ఓకే ఆమె లగుతా శ్లోకం సింగా 48వ శ్లోకం ఇలా శ్లోకము మవిను అంగున్ యోగం మెన కాయం బుద్ధి యోగం మెన సంగిలే వేనియ తెల ఫివరి అండాల్ సంగరాజి భగవాను ఆ తెల్లడవిను యోగం మెన కాయ కిరీను ప్రేమ వి ఉండాల్ పుసాసి తెల్లగా అవిను డెఫినేషన్ సంగర్యసన్ సమత్వం యోగ ఉచ్యతే యోగ కర్మసు కౌశలం ನೀನು ಅತ್ತಂಗಡವರಿ ಶ್ಲೋಕಂ ಪುರಾವಿನು ಯೋಗಂ ಮೆನ ಕಾಯ ನೀನು ಭಗವಾನ್ ಸಿಂಗ್ಲೆ ಅವರಾಸಿ ಯೋಗಸ್ಥ ಕುರು ಕರ್ಮಾಣಿ ಸಂಗಂ ತ್ಯಕ್ತ್ವಾ ಧನಂಜಯ ಸಿದ್ಧಾಸಿದ್ಧ್ಯೋ ಸಮೋ ಭೂತ್ವಾ ಸಮತ್ವಂ ಯೋಗ ಉಚ್ಯತೆ ಕರ್ಮಾಣಿ ಕುರು ಅಸ್ಕಿ ಕಡಮೈನ್ ಕೇರ್ ಕರ್ಮಾಣಿ ಕುರು ಅಸ್ಕಿ ಕಡಮೈನ್ ಕೇರಿ ಯೋಗಸ್ಥ ಕುರು ಕಣ್ಮಾಣಿ ಅಸ್ಕಿ ಕಡಮೈನವೀನು ಯೋಗಮಂ ರೀಲಿ ಕೇರಿ ಸಂಗ್ರಾಸ್ ಕುರು ಕರ್ಮಾಣಿ ಮನ ನಿಸ್ತಗನು ಕಡಮೈನ್ ಕೇರ್ ಮನ ತರ್ತು ಹೋಯಿ ತೆವಳವಿ ತೆಲ ಕಡಮೈನವೀನು ತೆಲ ಪಳನು ಮುನ್ನುಧವಿ ಲಾಭಾಲಾಭಮು ಮುನ್ನುಧವಿ ಜಯಂ ಅಜಯಮು ಮುನ್ನುಧವೀನು ತೆಲ ಕಾಮ ಕೆರರಿಯ तेला निस्त कर्मा केरारियम काम्य कर्म भगवान लट संगरी अभी योगस्थ कुरु कर्माणि योगमं रीलीन अस्कि कामन के संगम त्यक्त्वा धनंजय संगम मनस्व पट्रुदल मिनियतो पळनम पट्रुदल थुनात त्यक्त्वा मन सुड्डीनु धनंजयन मिनिमनासनदी अर्जुनन मावु ಧನಂಗಳೈ ವೆನ್ಬವನ್ ಅಸ್ಕಿ ಸೆಲ್ವಂ ತೆಲವಿನ್ ಜಗುಂಚರ್ಯತನಂ ನಿರ್ತು ಧನಂಜಯ ಯೋಗಸ್ಥ ಕುರು ಕರ್ಮಾಣಿ ಸಂಗಂ ತ್ಯಕ್ವ ಮೀ ಕೆರರ್ಯ మీలపూర జగుంచు ఇక్కుయ మీ అవిను అనుభవించు ఇక్కు లాభం ముగిచి మీ అస్కి కామన్ కెరరియా మీ అవిని ఇలపూర కెరరియా మెలతల సంగం సొడ్డి తెల్ల ಪಲಾನಂ ತಲ ಮೊನ್ನು ಸೊಡ್ಡೀನು ಪಲಾನ ಅಬ್ಬೈ ಅಬ್ಬರಿ ಅಬ್ಬಿಲೆದು ರಾಯ್ ಪಲಾನ ಅಬ್ಬೈ ಮನತ್ತೆಮಲೆ ಅವಂಗ ಕಳಾಯಿ ಕೊಯ್ಯತಿ ತಲ ಪಲನ್ ಕೆರರ್ಯತನ ಮೀಸಿ ತಲ ಪಲನ್ ಅಬ್ಬರ್ಯತಗ ಒಂಟೇ ಕಾರಣ ಮೀಸ್ ಮಿನಿ ಹೌಟನಾತ काय अभ्यत काय मिली काय पलन अभ्यत काय मिल तेला भगवत प्रसादम भगवान अंग धैर्य प्रसादम तेला अमीदु सार्य पलन अभ्यत काय इन अजत उपनात पलन अभ्यत काय तिकुयवीनु भगवत प्रसादम मेनी हौटिलेयिनु तेला संगम सोड्डीनु सिद्ध सिद्धि असिद्ध्यो समो भूत्वा सिद्धि मिनि मनासुना अमी हौटार्य पलन अब्बते असिद्धि मिनिमनासना अबुनाथरा नैमलर्य सिद्धि होय बा मिनिमनदी अमी हौटार्य पालन एदुसार्य पालन अमी वंट कडमै केरारासी तला वंट पालन अब्बै मिनि एदुसारासी तला अब्बर्य पालनो तला सिद्धि होयत काय नीनाज असिद्धि होयत काय तला समो भूत्वा तला समम गंतुलीनु संगम त्यक्त्वा योगस्थ कुरु कर्माणि अस्कि सिद्धि असिद्धि आम्ही मेल्लरियावीनु पूर्ती होयावेत काय नीनाजत अजयम होयत काय त्याला पूर्ती होण्याचे काय असिद्धि होयत काय त्याला समम गणकळली येनो
संगम त्यक्त्वा त्याला सिद्धिम असिद्धिम दीतमाम संगम खुणाता त्याला सोड्डीनु योगस्थ कुरु कर्माणि अस्ति कामुनवि योगमं ह्रीकेरी त्याला योगम मन काय मुनिपसदी समत्वम योग उच्यते त्याला मादरी सिद्धि असिद्धि लाभम अलाभम जयाजयम सुखम दुःखम शीतम उष्णम अस्कि समम गंथोली अस्कि कामन करतेसी तेल योगम मीनिंग मेनरिया समत्वम योग उच्यते तेल मादरी मुन्न समम गन सुख दुःखम गविन समम गंथोलते लाभ नष्टम समम गंथोलते सिद्धि असिद्धि समम गंथोलते जयम अजयम समम गंथोलते तेले सवि योगम मिनी मनरिया तेल योगम उम्री अस्कि कामन केरी तिस केरदी तोगावीनु विडुदलयब्बई कर्मबंधम उम्री विमोचनम मीनिंग ಎಲ್ಲ ಶ್ಲೋಕಮಂ ಭಗವಾನ್ ಸಂಗಿರಾಸಿ ಕಾಯ್ದೆ ಪುಸಿನಿ ಸೇಯ ಯೂಂಟಾಲ್ ಮೆನುಸು ಯೋಗಸ್ತ ಕುರು ಕರ್ಮಾಣಿ ಶಂಘಂ ತ್ಯಕ್ವಾ ಧನಂಜಯ ಸಿದ್ಧ್ಯ ಸಿದ್ಧ್ಯೋ ಸಮೋ ಭೂತ್ವಾ ಸಮತ್ವಂ ಯೋಗ ಉಚ್ಯತೆ ಸಬ್ದವೇತಿ ಸಂಗಸು योगस्थ गुरु कर्माणि संगम यत्वा धनंजय सिद्धि सिद्ध्यो समभूत्वा समत्वं योग उच्यते सुकर संन्यासी देवदास भावतमी संगसनि योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते सुकर संन्यासी हुआ चिरकौन संगसनि हरि ओम सर राजेश्वर भी संगो योगस्थ गुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते सुकर संन्यासी चिरकौन संगसनि हरि संगो योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते चकर संन्यास हरि चिरकौन संगसनि सुजाता भी संगो योगस्थ गुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते चकर संन्यास भी चिरकौन संगसनि आम्ही 49వ శ్లోకం సేంగత दूरेन ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्य कृपणा फलहेतव ಧನಂಜಯ ಕ್ರಿಯಲ್ ಮಾಮೂಲಿ ಧನಂಜಯಮಿನಿ ಬಹುರಾಸಿ ಅಸ್ಕಿ ಸೆಲ್ವಮವಿ ಜಗುಂಚರ್ಯತನತು ಧನಂಜಯ ಬುದ್ಧಿ ಯೋಗಾತ್ ಇಲ್ಲ ಮಾದರಿ ಯೋಗಂ ಮತ್ತು ಸಮತ್ವಂ ಯೋಗ ಉಚ್ಯತೆ ಸಂಗೆಯ ಅಸ್ಕಿ ಸಮಂ ಗಂಥೋಳೀನು ಅಸ್ಕಿ ಯೋಗಂ ಕೆರದಿ ಅಸ್ಕಿ ಕರ್ಮಾಪರ ಕೆರಣ ಅಸ್ಕಿ ಕಡಮೈ ಕೆರಣ ತೆಲ್ಲ ಬುದ್ಧಿ ಯೋಗ ಸಮರ್ ತೆಲ್ಲ ತೆಗ ಕಂಪೇರ್ ಕೆರ್ತೋಳ್ ಸಂಗಾಡಿತ್ ವಿಸ್ತ್ಯಾಸ್ ಮಿನದಿ ಕರ್ಮ ಮನತವಿ ನಿಸ್ತ ಕಡಮೈಕಿರುತ್ತೆ ಫಲನು ಮುನ್ನುತವಿ ಕರ್ಮೈಕಿರುತ್ತೆ ತಲ ಕಾಮ್ಯ ಕರ್ಮಂ ನಿಮ್ನರಿಯ ಕಾಮ್ಯ ಕರ್ಮಂ ಅವಿ ಬುದ್ಧಿಯೋಗಂ ಸಂಗಾಡಿ ಥವಿ ಸ್ಯಾಸ್ ಮಿನದಿ ತೆಲ್ಲವೀನು ಅವರಂ ಸ್ಮ ಉಣ್ಣಮನಿ ಅರ್ಥ ದೂರೇನ ಅವರಂನ ಜುಕ್ಕು ಉಣ್ಣ ಜುಕ್ಕು ಕೇವಲಂ ಹಿ ಮನ ಕಟ್ಟಾಯಂ दूरेन हि अवरम कर्म बुद्धियोगात् बुद्धियोगम संगाडि थवी स्यास्मिनदी काम्य कर्म मवि झक्कु उन्न झक्कु केवलम आम्ही अस्कि केल्यासते काम्य कर्म मुस आम्ही केरदी ओक्कोक्क कामवीनु फलन मुन्नु थवी ಇಲ್ಲ ಫಲನ್ ಮಪ್ಪ ಅಬುನ ಮಿಂತಿನ ತಮಾಮು ಮುನ್ನು ಥವಿ ತೆಲೆ ದೌಜಲ್ ಪಾಯಿಂಪುಲ್ಲಿ ತೆಲೆ ಆಮಿ ಕಾಮನ್ ಕೆಲ್ಲೆಸತ್ತೆ
भगवान काय संगरिमे तेल्ला अवी झुक्क केवलम कोग संगाडी थवी कंपेर केरतल तेल्ला केवलम बुद्धि योगमम सममगन अस्की सममगन थौली केररिये काई तेल्ला योगम कंपेर केरतल ते संगाडी थवी साथे वेलो काम्यम मुन्नु थवीन अस्की एल्ला पाजे मिनी मई केररिये पूजानो देव पायम पडरिया केररिये कड़मैनो कामुनो अस्की तेल्ला आवरम धूरेन आवरम झुक्को तेल्ला समोर तेग हालती बुद्धौ शरणम अन्विच्छ बुद्धिम बुद्धियोगमु शरणम अन्विच्छ शरणागति होइतु कोयीने लास्की कामन केरी अन्विच्छ मनस्मनदी अडैदल मनी उंडावत्तु मुयल्दल मनी उंडावत्तु मुयर्चिगर बुद्धियोगमु काम केरत्त मुयर्चिगर कामे कलम कलम का अनादि कलम का नवीनु काम्य कर्ममु केरीनु तेमामुस अवंग सेत्तामी ते हालती सामी केरे इल्ल कर्म बंधम अवंग उले सेत्ता तेल्ला उडने मचाना तेग हालती मुयर्चिगे बुद्धिम शरणम बुद्धौ शरणम अन्विच्छ इल्ल बुद्धियोगमम केरत्तग वीनु तो शरणागति केरत्त मुयर्चिगे तेमाम अवीनु तेल्ले तोगदी तेल्ले तोगावीनु refuge mini mana telma idi tella togavinu onda chokkad wad dekadata onda wad tella manate tevin thaudilinu tellamam kerattaja buddhi yogamum munnu thuvikeri buddhi yogam mana kaya mini adin sangitriya atma ang didaga vityas kalalliginu kadamai kerna manate onta karana halti कर्मण्येव अधिकारस्ते मनते हालती कर्मा केरत्ते फलनम मुन्नु थोना तरहते तेल्ले बुद्धि मवीनु शरणम अन्विच्छ कगमनदि बुद्धि योगम सम्मर काम्य कर्मम केरत्ते वि झुक्कु केवलम उन्ते कंपेर केरत्ते कृपणाः फलहेतवः तलमाय बुद्धि योगम काम केरनातगु फलहेतुगन काम केल्ले सत्त मा फलेषु कदाचन मा कर्म बल हेतु मिंतट संगे गई पिल्लर फिर संगरास भगवानो तेलमादरी बुद्धि योगम काम किरणातगु अस्की काम अविन फल हेतुगन ही काम किरते इला फलन अविन मीस अवडरिया मनत तेल मोन्नुम थोबि तेल अहंकारम संगाडी कौन काम कररास्की तेनु पूरा कृपणा मनदि परिदाபத்திற்கு உரியவர்கள் पाव देनो कागा पावो कामनदी बंदिदेव मुल्टिन झुया से संचित कर्मम अनुभविंचतमनी खल्लियवे मुल्टी से प्रारब्धम अत्त एडैमिली मुल्टी चिच्चिले से तनु तेहल्ती इल्ल कर्म बंधम सुट्टत वाडनिनात अत्तंगुड मिली जुलुमवी फ्यूरी अंगुन लक्षकणकान जुलुम तनु हिन्न पड़ाई पाव तेनु मिनी अंग पूरासी पाव पड़रास भगवान दूरेन ह्यवरम कर्म बुद्धियोगा धनंजय बुद्धियोगम सिंगाड़ी थविस यस्मनदी का आस्तपड़ी काम करते फलनम आस्त सिंगाड़ी काम करते दूरेन ही अवरम झुक्कु केवलम तेल्ला तेग हालती बुद्धौ शरणम अन्विच्छ बुद्धियोगम मुन्नु थोवत्त मुयर्चिकेरी काम केर कृपणाः फलहेतवः तेल मादरी निनात फलहेतुगन अस्की कामन केररितनु पाव परिदाब होयात मिनीनो इला श्लोकम संगिरासी कायदि पुसिनी सेय केबि उंटाल मेनुसु धूरेन ह्यवरम कर्म बुद्धि योगा धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः सविता दूरेण हयवरं कर्म बुद्धि योगा धनंजय बुद्धौ शरणम् अन्विच्छ कृपणः फलहेतवः देवदास भवतु संसदि दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतवः राजेश्वरी
दूरेण शियवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणम् अन्विच्छ कृपणाः फलहेतवः Super Sangya Asmi. Dragonda Sangasanya. Hari Sango. Hari mute हो गया. नहीं unmute कर लो. दूरेण दूरेण अवरं कर्म बुद्धियोगो धनञ्जय बुद्धौ शरणम् अन्विच्छ कृपणाः फलहेतवः Super Sangya Hari. Sujata Betimi Sango. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ सारणमन्विच्छ कृपणा फलहेतव Super Sangya Asmi. Dragonda Sangasanya. Okay, मैं लगता श्लोकम जाएगा. बुद्धियुक्तो जगादीह उपे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. Along the definition there as Bhagavan. Yogam mana kaya. Yogaha karmasu kausalam. The mudala definition of Kasta Sankata Mudala. Buddhi yukto jahatiha upe shukrata duskrute. Buddhi yuktaha mnimanasana buddhi yogamum chokkat काम कह रहा था. मुदला श्लोकम बुद्धौ शरणम अन्विच्छामि संज्ञा बुद्धिमवीनु शरणम होनतो मिनीनु शरणम होतगै मुयर्चिकेर मिनीनु एडवी भुक्ति युक्तः मिनि संगरियावीनु तलमाद्रि बुद्धि योगम केरत्त कर्मम केरीनु तलमामूस काम केररियतनो तलमाद्रि बुद्धि युक्तग सेतना बुद्धि योगम जुक्कु ईडुबाडुगन तलकामु केलेसतना कामे कर्मा केरनातना तेना ಈಗ ಏಟುಸ್ ಎಲ್ಲ ಜನ್ಮಮು ಮೂಸಿ ಲಗುತಾ ಜಲಮು ಮಿನಿನ ಈಗ ಏಡೂಸಿ ಎಲ್ಲ ಜಲಮು ಮೂಸಿ ಸುಕೃತ ದುಷ್ಕೃತೆ ಉಪೇ ಜಹಾತಿ ಸುಕೃತ ಮಿನಿಮನಾಸ್ಮ ಚೊಕ್ಕಟ್ ಕಾಮನ್ ಸುಕೃತ ದುಷ್ಕೃತ ಚೊಕ್ಕಟ್ ಕಾಮನ್ ನಜ ಕಾಮನ್ दीतमाम्री ऊपे मिनम दीतमाम जहाती मिनस्मनदी सुट्टिनी पड़ारिया तन केररिय कामु नस्की अविनु कड़मई मनरिय कारण हालती तन केररिया ते हालती तल काम अवि चොක්කට් काम नज्ज काम मनत तल व्यत्यासम री तेगावीनु विडुदलय बुडरिया तल उंटनि हिनात चொක්කට් काम केररिय हालती अवर्य पुन्नुनु ನಜ ಕಾಮನ್ ಕೆರರಿಯ ಹಾಲ್ತಿ ಅವರಿಯ ಪಾವನು ತೆಲ್ಲ ದೀತಮಾಂ ಹೀಮಿಲಿ ತೆಗಬಿಡುದಿಲ್ಲ te halti bhagavan avi mudula unta slogam avinu buddhiyogam hri tonda kshatriyan to illa dharma yuddham keratta unta vaipu abiriya yagasambar motta vaipu unta kshatriyana abbuna yamam tu kadamai kerna menatta karana halti kadamai kerinu ikutengatu moradakkai milli toga paabavuna meninu untal sangeva kagamenedi tana avinu jegunchatte odatte लाभ एलमामो अल्ले लाभ सत्य एल्ले नष्टि होगियाई मैंने ते पूरा मुन्नुम थूनलाता तेल्लमाम मुन्नु थूनाता एल्ल मोर कड़मई मनत्त उंटे कारण हाल्ती तेल्ल कड़मई तु केरस मिनदी तु मोट्टान मोरडक्काई मिली तेल्ल पाप तोगाओ कागमने तेल्ल कड़मई मनत्त कारण हाल्ती केररियतो तेल्ल कड़मई मवी मी केररिया मनत्त अहंकारम निनात मी एल्ल पालन अनुभविंचरिया मनत बल हेतु गन्नातक तेल कामन केरस मेनदी तो केररिया कामन अस्की चొక్కट काम हीन काम मनत व्यत्यास निनात हुई चొక్కट कामम रियावर्य पुन्नुनो नज कामन रियावर्य पावनो तेल दिया मिली निनात हुई बुद्धि युक्तः बुद्धि योगमम सेतगा
ಇಹ ಎಲ್ಲ ಜಲುಮು ಮೋಸಿ ಸುಕೃತ ದುಷ್ಕೃತೆ ಚೊಕ್ಕಡ್ಕಾಂ ನಜ್ಜಕಾಂ ಮೆನತ್ತ ವ್ಯತ್ಯಾಸನಮ್ರಿ ತೆಮಾಮ್ರಿ ಅಬ್ಬರಿಯ ಪುಣ್ಣುನ್ ಪಾವನ್ ತಲ ದೀದಮಾಮ್ರಿ ಊಪೆ ಜಹಾತಿ ವಿಡುದಲೆ ಅಬ್ಬರಸಿ తెవళవీను కాయ సంగతవర్యమునది సంచితం తిపాడు రై ప్రారబ్ధం అనుభవించిస్తున్నా ఆకామ్యం చర్నాత ఏడవీన్ అమి చిచ్చితవర్య పావు పున్ను అవీను చర్నాత హోయ్ అత్తంగుడ్ నవ్వ ముల్టి బంధు బుద్ధియుక్త జహాతి ఇహ ఊబే సుకృత దుష్కృతే తస్మాత్ తెగహాల్తి ಯೋಗಾಯ ಯುಜ್ಯಸ್ವ ಯೋಗಮಂ ಕಾಮ್ ಕೆರತ್ತ ಮುಯರ್ಚಿಕೆರ್ ಯೋಗಾಯ ಯುಜ್ಯಸ್ವ में तमाम तूर में युज्यस्व में ಯೋಗಾಯ ಯುಜ್ಯಸ್ವ ಯೋಗಮಂ भी काम ಕೆರತ್ತ ಮುಯರ್ಚಿಕೆರಿ ಸಮತ್ವಂ ಯೋಗ ಉಚ್ಯತೆ में मुदुल संगेय ఏడవి కాయ సంగరాసమనది ಯೋಗ ಕರ್ಮಸು ಕೌಸಲಂ ಕೌಸಲಂ ನಿ ಮನಾಸ್ಮನದಿ ಕೆರರಿಯ ಕಾಮ್ ಚೊಕ್ಕಡ್ ಮುನ್ನು ಥವಿ ಕೆರತ್ತೆ ಏನೋ ತಾವನ ಮಿನ್ ಕೆನ್ನಾತ ಏಲಾದೆಲ್ಲ ಮಿನ್ ಕೆನ್ನಾತಗು ತೆಲ್ಲ ಕಾಮ್ ಕಡಮೈ ಕೆರ್ನೋಹರಿಯ ಕಡಮೈ ಎವಿನು 100% ಮುನ್ನು ಥವೀನು அவங்க செத்த அவர தைக்காய் அவர் ஜல் தெல ஸ்கில்ஸ் செத்தேகி திக்கூய ಥವಿ ತೆಲ ಕಾಮನ್ ಕೆರತ್ತೆ ಕರ್ಮಸು ಕೌಸಲಂ ತೆಲ ಕೆರರಿಯ ಕಡಮೈ ಎವಿನು ಚೊಕ್ಕಡ್ ಎಗ ಸಮರ್ ವ್ಯಾನ್ ಕೆರಾಣ ಉಂಟದೆಗ ಹಾಲ್ ಮೆನತ್ತ ಮಾದರಿ ಕೆರ कौन है कल पालन हो कोनी मुन्नु नहीं ना मी का काम करना मिंती काम करना तो बिसा होना सन्यासम खली जा होना केरारिय कड़मई करना तले कड़मई तिक्के चौकट केराएगी तिक्के चौकट करना तिल्ले योगम समत्वम योगम मिनी संगेया इल्लडवी कर्मसु कौसलम योगम केरारिय काम अविनु चौकट 100% मुन्नु धवी इक्के चौकट केराएगी तिक्के चौकट कर तेल्ले सभी योगम तेल्ल मादरी योगम केरास्मनदी केररिय कामु चौकट कामु नज्जे कामनत व्यत्यास जेडई तमाम्री अवर्य पाव पुन्नु जेडई तेल्ला अवंग अब्बुन तेल्ल पाव पुन्नु निनाते आल्ति आकाम्यम नरिय कर्मम चिच्चिना तेल्ल मादरी चिन्नात रहतेवलु अवंग कर्म बंधमुम्री विडुदले अब्बत्त वाडम भुक्ति तो जहादीह उबे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व यहादि योगमुम्रि काम करत्त मुयर्चिकेर योगः कर्मसु कौशलम केररिय काम अविनु तृप्तिगन काम करत्तेस तेग समोर उंटाना चොಕ್ಕಡ್ ಕೆರಾಣ ಮೆನತ್ತ ಮಾದರಿ ಅವರ ಹಾಲ್ ಮುಸೆಗೊದ್ದಿ ಅವರ ಅಂಕ ಕೈ ತಗುದಿಸೆಗಿ ತಮಾಮ್ ಇಕ್ಕ ಕೆರಾಯಿಗಿ तेल्ल मुन्नु थवी 100% तमाम मुन्नु थवीनु काम केरत्त योगम विनीनु भगवान इल श्लोकम संगिरास कायदि पुसनी से बुद्धि युक्तो जहादीह उबे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम भुक्तियुक्त जहादि उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय सर्वस्व योग कर्मसु कौशलम देवदास बुद्धियुक्तो जहादीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम् सुजाता भवित में समझ मी सांगू बा हाँ संगो भाई हाँ ओके ओके बाबा बुद्धियुक्तो जहादीह उभे सुकृत दुष्कृत तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम् चकर सिंह भाई राजेश्वरी बीच में समझ बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम् चकर सिंह भाई सुजाता बीच में समझ बुद्धियुक्तो जहादीह
उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम् Chabar Singh Yasvi. Haritvi Sanghu. बुद्धितो जहादीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योग कर्मसु कौशलम् Chabar Singh Yasari. Duragondi Sangasanya. உங்க கெண்ட ಹೋಗಿರಸಿ ಯಾಲ್ಜಾಮಿಂದ ಎಲ್ಲ 50వ ಶ್ಲೋಕಂ ಸಿಂಗಾಡಿ ಇಬ್ರೋಡೆಂಗ 51వ ಶ್ಲೋಕಂ ರಿ ಅವತಾರಣಿಸಿ ಶ್ರೀಯಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣ ನಿಧಯೇರ್ತಿನಾಂ ಶ್ರೀ ವೆಂಕಟನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು कृष्ण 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 गोविंद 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 कृष्णार्पणमस्तु।